सुतल बाड़े तोरा वजह से हमार जिंदगी में आग बुआ गइल बा। और तू ही आइल बड़े ना तो हमार घई गति होताटे न तो बहुत प्यार करत रहन हमरा से, बहुत मानत रहलन, ओकरो से ज्यादा मानत रहन। हमरा के बिना देखले उनकर बिहान ना होत रहल, साज ना होत रहल। और तोहनी के माई बेटा आके हमार जिंदगी में आग बो देले बासन। ना रही बास और ना रही बांसुरी, तोरा के हम रहे ना देवी दुनिया में। तोरे वजह से हमार दुनिया बर्बाद होता। अब तू मर, तो के मरे के बटे। का कही हम, हमारा तो समझे में नहीं आवत। भगवान सब कुछ हमारा के देले बड़न, पर एक ही चीज के दुख दे देले बड़न। समझ में नहीं आवत हम का करी। मानो तनी वो हमारे से बहुत प्यार करेलन, लेकिन इहो तो समझे तनी ना कि सबकर जैसे लइका फैका बड़ा सन, सबकरा के पापा कहेला सन। उनकरो तो शौक लागत है ना कि हमरो एगो लइका हो, हमरो के पापा कहो। लेकिन का करी, लगा तो भगवान के ऐसा नहीं खे लिखल। काहे भगवान, काहे का हम कइले रहनी कि हमारा करम में ई सब लिख देला। हमरो शौक बाटे माई बने के, हमरो के बनैता। केने बाड़ू हो? का जी? अरे जगह करो तोरे बैठ के। ऐसे ही बैठल बानी। गोबर साने मतलब कि तो तोरो से काम से फुर्सत ना मिलेला। कहानी के जो ना काम हो के हमरा के बताओ, काम कर दम। गोबर साने बैठ गेल बाड़ू हैं? पागल है का जी? रौरा का गोबर सानम? तब का हो गइल? मतलब हम का करम कि रौरा गोबर सानम? अब हाथना सुंदर हम मेहरारू गोबर सनियन तो ठीक लागी बताओ। त का हो जी, घर के काम कइले में लाज का बाटे? ना, घर के काम हम कर देम, तू सिर्फ बैठल रह। तार मोहब्बत में अगर तार नैयर में बॉयफ्रेंड रहित न तो ओकरा गोली मार देम हम। ई का कहते जी का बकी न रौरा बुझे। अब समझ तार प्यार में इतना पगलाइल बानी। मेहरारू त हमर बोलन बाड़ू तू आ तारा से दिलो जान से मोहब्बत करेनी। भगवान ऐसन मेहरारू सबके मिलस। हमके पता बाटे कि रौरा हमरा के दिलो जान से चाही ना, पागल थोड़ी ना बने। हमके समझ में ना ए जी रौरा से हमारे को जरूरी बात करे के बाटे। बोला बोला का कहत? चली ना घर में बताई। आई जे बोल का हो जे बोला ना आई जे ना चली घर में, चली ना हम बताते। जरूरी चली सुनी, जरूरी बात बाटे हमार कहे के बाटे रौरा से। बैठ लेली कोड गिल का बा हो? बढ़िया से बैठी ना। हां बोला बोला ओए हमार धनिया बोला का कहत? पहले हमर से वादा करी कि जोन हम कहम तोन मानब। आई दादा तार बात हम माने नहीं ना। मानी ना, लेकिन कौन ठीक बा ना मानम तब? ऐसन कौन हो नहीं सकत कि हम तार बात ना मानम। उ अपन रनिया के बोला बोला का बात बा? मानब ना? अरे बिल्कुल मानम, बोला ना का बात बा? ए जी सुनी ना। हां हम कहत नहीं ना। अच्छा एक बात बताई कि रौर शौक लागेला कि ना रौर पापा बनती? लागेला ना? शौक तो हमरो बाकी हमू पापा कहती। हमरो के शौक बाटे कि हमू मम्मी कहती। अब बताइए इतना दिन तक हमनी के शादी कइला हो गइल, अभी तक से कुछ होइल ना। त हम एगो बात सोचले बानी। बोला का बात? काहे ना रौरा दूसर शादी कर ली? तार दिमाग ठीक बा नु? हां ई क्या कहत तू? हम दूसरा शादी करी हो? अरे तारा से हम, तू हमर पत्नी हो, तारा से हम प्यार करेनी और तारा रहते हुए हम दूसरा शादी कर ली ना। ई कबो नहीं हो सकत ना। हमके पता रहल के रौरा ना मानब ना यार, ऐसन कबो नहीं हो सकत। काहे नहीं के हो सकत? अब शादी कर लेम त ऐसन थोड़ी ना हो जी कि हमार रिश्ता तारा जीते जीते हम दुगो शादी कर ली। समझत काहे नहीं कि रौरा का हो जी कर लेम त? ना ना, ई हमरा से पाप वाला काम ना हो पाई। मतलब हमार खुशी खातिर ना कर सकी ना ना? तो मतलब शादी के लिए तो तू खुश हो जेबू? हां का हो जी, दोनों आदमी हमनी के रहम जा ना, अच्छा से रहम जा, बहिन जैसन रहम जा। हमरा के कौन इतना देखी ना रह के हमार कसम बाटे, प्लीज कर ली ना। अब तो हम का कह सकत नहीं, हमार तो बीच अगर ना रो करम ना तो हम जहर खा के मर अरे ना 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 ऐसा मत, ठीक बा जहर तू मत खा। देखा तारा खुशी खातिर हम कुछ भी करे खातिर तैयार बानी, लेकिन फिर भी तू ई बात के सोचा एक बार कि तू का कहत रु हमरा से। हम सोच ले लेवानी, हम का कहत नहीं, हमरा नहीं के सोचे के। प्लीज रो मान जाई ना, बस मान जाई। हम त मान जाएम, लेकिन तू एक बार फिर से सोच ल कि तू का फैसला ले तरू। फिर तारा को दिक्कत ना, शादी करके हम त लिया देम, फिर दिक्कत होई त हमर से बर्दाश्त कुछ ना हो पाई। पागल है का जी, हमके कोनो दिक्कत नहीं, हम सब कुछ सोच के कहत नहीं। प्लीज मान जाई ना, अगर हमर जिंदगी देखल चाहत नहीं त मान जाई। ठीक बा, हम शादी करे के तैयार बानी। तैयार बानी ना? हां ठीक बाटे, रुजी तो खाना लेके आओ तनी हम, ठीक बा? ए जे बैठी। का कहती है मेहरारू तू सा शादी करे खातिर बताओ। एगो मेहरारू बोलाई बिया, मान के चल लइका फइका नहीं के होकर तो जौन किस्मत में लिखल रही हुए न होई। अब किस्मत के तो कोई मिटा नहीं कर सकत न। फिर भी ज्यादा मेहरारू के खुशी खातिर कुछ भी करे खातिर हम तैयार बानी। चला जाता
आओ। ये हाँ हाँ ये हमारे घर का है। आओ अंदर। चलो ठीक बा, सब ठीक बा। अच्छा बा घरवा देखो नहीं हाँ। ठीक है घरवा अब ई रूम है। आवर वो। अरे आ गई निका जी। हाँ बैठा बैठा। बैठिए आप राहुल तो इंतजार करत रहनी हम कब पैर छुआ, आए। पैर छुआ। अरे छोड़ो ना, खुश रहा, ऐसे ही खुश रहा, पैर छूला के जरूरत नहीं है, बैठा। बैठा बैठा। आओ तनी हम पानी लेके, ठीक बा? ठीक बा, जा जा। आओ तनी जल्दी लेके। देखा यो हमार बीबी है, ठीक बनो, लेकिन इनका से मिलजुल कर रहेगा बा। हमारा से ज्यादा उनका से मोहब्बत करेगा बा, ठीक बनू। आ दोनों गोतनी मिल कर रहिए, अच्छा से लड़ाई झगड़ा ना होके। गोदनी थोड़े ना दीदी ना हई हाँ दीदी कहिए, चला अच्छा बात बा। आवत रू। आओ तनी जी, लोटा माजे तनी। अच्छा अच्छा अच्छा, नाच के लेके आओ तनी। और बताई सब बढ़िया बात बा। वही घरी न कहने कि हम प्रिया मानतनी शादी के खातिर करतनी कि मानतनी हमर लड़का नहीं खे लड़का नहीं हाँ लड़के खातिर करतनी, तुम भी मिला के दीदी संगे अपना रहियो। मेन रीजन ये रे शादी करे के हमार, ठीक बनो। ले लेके आ। अच्छा पिया, पानी पिया, पानी ले पिया। पी ली रहा अरे हम ठीक बानी, पिया ना पानी पिया। ये ना रहा अरे तू पिया ना पानी। बहुत अच्छा लगा था। अच्छा बनी ना, बढ़िया बनी। ठीक बिया। खाना नहीं लेके आई? ना अभी रुका, नहीं अभी जा। ना खा कहीं नहीं आजा। खा के लिए जा। रास्तों में गाड़ी में कुछ खा लेनी आजा। तो इनका के ले जा अंदर, कुछ सिस्टम बता तो रखा। बैठी रही जी, बात करी जा, हम जाते नहीं होने। अरे काम हो जाई। घर के काम धाम सब बतावा, का करे के बा का ना। अम्मा दीदी बताई का अरे करे का पागल, बकाना आगे होते काम करी नहीं, अभी तो रहे काम दी हो ना। जाई। हम बनी ना करे खातिर करी है कुछ दिन के बाद। अरे का हो गइल हो? का हो गइल? ए का हो गइल, ठीक बाड़ू ना? अरे का हो गई? दीदी का हो गइल? अरे। का है उल्टी? आप मम्मी बने वाली अरे मम्मी, अरे सर अरे, हम कितना पापा खुशी बने की वाला बात बानी। चलो चलो चलो, तेरे हॉस्पिटल ले चली, चलो चलो ए चलो। सुनी ना, अरे हॉस्पिटल लेके जाके बाबा कपड़ा पहना, जल्दी सर पहना। हम बोलनी तो सुनबो ना कइलन, चल गइलन ऐसे ही। ई काहे ऐसे करतन? पहले तो बढ़िया से बात करत रहन। चला कोनो बात नहीं, गेला तो खुश बाड़न, जाए के चलते ना सुनलन, बाद में सुनियन ना। बउआ रे जस्ट रौरे में बबुआ पड़ल बा। त के कर बउआ हमरे न के बेटा के कर। लेकिन मिस देनी बबुआ के दूध पिला देनी तो बबुआ खेलता। लेकिन ई बात बा कि तारा के पाके जीवन सपन हमरा गइल। बाबू सोना करे जा ना भूख का गलो, फिर भूख नहीं खेला गलो। हां बेटू, आ बेटू रे बेटू, ली खिलाई। आओ देखो, तारा के पाके हम बहुत खुश बानी कि आज हम बाप कहला लगनी। तो कोई ना कहत रहे कि कोई कहत रहे क्या रे साला तो बियाह शादी भइल। अब का सोचे के बा, रौरा के पका हमहू खुश बानी कैसे हम पति परमेश्वर पा गइनी। अच्छा अच्छा अच्छा। हां ऐसा तो हमने को पुतलो भी आ गइलन, बूढ़ा भी आ गइलन ना हो। कहाँ करते नहीं जाजी? घर अंधेरा रहा मजा। अरे बबुआ आओ। अरे छोड़ी पापा संगे न खेलता खेला था हमारा सकते थे नहीं। ले आ जाए। अच्छा नहीं हम ना खिला सके ना, दी ना हम ले ली। दी। अरे अच्छा भूख लागल का। हाँ आ। जय बा पापा भी जय बा। हाँ खाइनी देनी खाना नहीं। हां देलिए खाना, खाना खा लेनी। ले दादी दी ना, हम उतन ले ली बबुआ के। ना अब मिसने अब पापे भी खेलता टे। कहता पप ए बेरी जा। अबे थोड़ा से काम रोलटे हमके कुछ। जाना गोलिए से खाली काम काम कइले रहू, तार रोज हमेशा कामे रहेला। बतन छा हो जाए तब करी हन। काहे ऐसे बोलतनी जी? ना रोज कहलिया के बैठा रूम में बतियाई, बैठले से काम हो जाई। छा हो जाए तो कोनो काम कर, बहुत धूप बाटे। अरे काम कानी कर, कौन काम रोज कामे खत्म ना होला। जाके जाओ ने काम धाम कर, जाओ ने नालावा पर थाली जाके नहीं खेजे से। नालावा पर थाली बतन धो दे दुगो। जाके चारो कपड़ा बाथरूम में धो दा के ओने। दी बबुआ के ले जाई मिस। दिमाग खराब कर के रखले भी एकदम भाई। सोना बेटे अब ले जा बबुआ के सुताव। ए दिया मत खिलाइया मत करे, दिया मत खिलावे के करे के। ठीक बा। माथा खराब कर के रखले भी काम काम काम। एगो साला खुशी वाला जिंदगी सोचतन कि बिताई हम, वा के बीच में टोचर कर दिया।
बता कितना हम मानत रहनी, इतना हमरा के जानत रहलन, मानत रहलन। पता न का हो गइल इनका दिमाग में, तन क्यों हमरा के नहीं खन जानत, बोल तो नहीं खन। हम चलो चली जा। ये थोड़े न सोचले। चला तनी मार्केट सामान लेके जा। चलो ए जी का कहाँ जात नहीं जा? मार्केट कहाँ जाते जौरी कहाँ जाते का करे मार्केट जात नहीं जा? साड़ी खरीदे के बा, बबुआ के कुर्ता खरीदे के बा। हम चली का? तू का जे वो चेहरा दिखावे बसूरत चेहरा लेके हैं बैठे न जा, घर में काम नहीं करेगा। बबुआ काहे के छोड़ के हैं? तब कहले बोल वो अपन तो जाना तक कि आज लेगो पैदा ना कइलू मु छुट्टी हो चलो तलू लइके खिलावे। कैसे बोलती है जी? समझ ठीक बोलती है वो। रो के लागत है कि ठीक बोलती है। हां चल जी भुला गई नहीं हमरा के रौरा। अरे रौरे तो वो हमार इंसान है जिंदगी ना। बात तो नहीं जिए तो जिंदगी हमारे अच्छा से। रौरे वो इंसान है ना जो हमरा बिना खात ना रहनी, रहत ना रहनी। आज ऐसे कर ते का तारा चलता हमरा के छोड़ दियन का? हिसाब से काहे सबकी लेके बदल जानी? जाला। ठीक बा, सबकी बदले के पड़ेला। ठीक बा नु? सुनी ना एक बात कही, जौन पौधा लगा देनी अब फूल नहीं के तो पौधा के काट ना दियई। हां सही बात बा। हां कम से कम रौरा तो सोच हमारा के समझ छोड़ मत बोली। छोड़, हमारा के छोड़। हम कहते ही ना जाते नहीं बाजार अभी जतरा मत बिगाड़ हमार। चली जी जो घर में काम धाम बा देखो ने, खाना वाना बना के रख, हमनी का होते नहीं है। आ सब कपड़ा धो के रखी भैंस के सानी चला के चला दियो। तै दिन भर होते रहली। चलो चल बेटू चल मार्केट चल। हम तो ही सोच के शादी करवाई नहीं कि हमनी के घर में एगो बच्चा हो जाई तो हमनी के दुनिया बढ़िया से बीती, बढ़िया से रही। हम ही सोच के थोड़े ना शादी करवाई नहीं कि हमरा के छोड़ दिया ना मैं सकती। जब से ही लड़का भइल बाटे ना तभी से ही सब फसाद के जड़ भइल बाटे। न तो हमरो से इतने प्यार करत रहनी जितना ओकरा से प्यार करत नहीं। ई लड़के के वजह से सब दरार भइल बाटे हमार जिंदगी में। हम ई लड़का के छोड़ब ना, ई लड़का के ना रहे देब। जैसे हम नहीं की माई ना वैसे ओकरो के माई ना बने देब, ना माई कहाए देब। आज हम उ लड़का के खत्म करब। बबुआ सूत बिल बा, जल्दी जाके सुताओ होने। हां घाम तो बहुत तेल सुजा तेल हम सोना पानी पी के आवता नी ना सूत के जा गइला। आहा सुतल बाड़े तू? तोरा वजह से हमार जिंदगी में आग बुआ गइल बा और तू ही आइल बड़े ना तो हमार घई गति होता टे। न तो बहुत प्यार करत रहन हमरा से, बहुत मानत रहलन, ओकरो से ज्यादा मानत रहन। हमरा के बिना देखले उनकर बिहान ना होत रहल, साज ना होत रहल। और तोहनी के माई बेटा आके हमार जिंदगी में आग बो देले बासन। ना रही बास और ना रही बांसुरी, तोरा के हम रहे ना देवी दुनिया में। तोरे वजह से हमार दुनिया बर्बाद होता। अब तू मर, तो के मरे के बाटे।